नमस्कार साथियों, आऊं आहियां तव्हां दोस्त काशान। अॼु आऊं तव्हांखे ॿुधाईंदसि बुकनि जे बारे में। असांजो चैनल सब्सक्राइब करियो। तारीख़ गवाह आहे त सिंध समेत पूरी दुनिया जे मालवंतनि मेडिकल साइंस खां अॻु जंग जे गाह ऐं ॿूटनि खे पंहिंजे इलाज में पए कतब आंदो। सादनि रवायतनि खे क़ाइमु रखंदे अॼु बि ॿहिराड़ी जा केतिरा ई माण्हू वणनि, ॿूटनि ऐं ॿूटियुनि जे टोटकनि ते इन्हिसार कनि था। माण्हुनि जे इलाज, ॾस ऐं टोटकनि में कमु ईंदड़ हिकु ॿूटो बुकन बि आहे। बुकन हिकु नंढड़ो ॿूटो जेको वल जी शक्ल में थिए थो। अक्सर करे गंद ऐं गाह जी शक्ल में ज़रख़ैज़ ऐं सैलाबी ज़मीननि में फुटे थो। बुकन जा पन नंढड़ा चौंबदार थियनि था। हिन जूं टारियूं ज़मीन खां मथे कोन थियनि। जिते बि ज़मीन सां टकराइजनि उते वरी ॿीहर पाड़ हणे वठनि थियूं। बुकनि जा पन ॻर भरियल थियनि था, ज़ाइक़े में तमामु तेज़ थियनि था। एतिरो तेज़ जो वात में विझे चक हणण सां नक ॻड़ी पवे। हिन नंढड़े ॿूटे खे ॿकरियूं शौक़ सां खाइनि थियूं, जंहिं सां खीर में काफ़ी वाध आणीनि थियूं। बुकनि जे ॿूटे खे ॿहिराड़ी जा माण्हू बि पंहिंजे इस्तेमाल में आणीनि था। ॿहिराड़ी जूं औरतूं खीर अक्सर ठिकर जे कुन्यनि में ॼमाईंदियूं आहिनि। ठिकर जे कुन्यनि में खीर जॾहिं ॼमण बजाए फिटण ऐं फोग करण शुरू कंदो आहे त औरतूं कुन्यनि खे बुकनि जे मुई ठाहे उन सां मांजीनि त खीर सही नमूने ॼमे वञे थो। ॿहिराड़ी जा माण्हू पेशाब बंदि थियण या रुकिजे अचण जी सूरत में बुकनि जा पन घोटे उन जो झाड़ो ठाहे पीअनि था, जंहिं सां पेशाब जारी थी वञे थो। ॿहिराड़ी जे माण्हुनि खे को फट रत ॻड़ी जीअं अंदरि ई अंदरि भरिजी वञे त उन खे बुकनि जी लुपड़ी ठाहे ॿधीनि त कुझु ई ॾींहंनि में उहा ठीकु थी वञे थी। बुकन हिकु अहिड़ी जड़ी ॿूटी आहे जेका चिटरीअ जे दागनि ऐं बदन जी ख़ारिश में बि जिस्म खे हणंदा आहिनि त चिटरी जा दाग ऐं जिस्म जी ख़ारिश ख़तमु थी वञे थी।